न्यूज़ 18 दी ग्राउंड रिपोर्ट च इक बार फिर तुं'दा स्वागत ऐ। ते अज्ज अस तुसें दी अखनूर दे गिगड़ैल पंचायत च लेई आए आं, जित्थै भारतीय सेना द्वारा कंप्यूटर दी जेह्ड़ी ट्रेनिंग दित्ती जा दी ऐ। ते साढ़े कन्नै किश बच्चियां जुड़ी दियां न ते उं'दे कन्नै गल्लबात करगे। केह् आखगे तुस, जि'यां भारतीय सेना द्वारा तुसें गी फ्री कास्ट कंप्यूटर दा कोर्स कराया जा दा, कि'यां दिखदे ओ तुस इसी? मेरा नांऽ सरिता ऐ ते में निक्के ग्रांऽ दी रैह्न आह्ली आं। ते जेह्ड़ा इंडियन आर्मी ने साढ़े लेई कंप्यूटर कोर्स अरेंज करवाया हा इत्थै गिगड़ैल पंचायत घर च। एह् इक तां साढ़ा जेह्ड़ा एरिया ऐ, ओह् बार्डर दे काफी ज़्यादा करीब ऐ, इत्थै असेंगी ज़्यादा सुविधां हैनी मिली पांदियां। ते इ'नें जेह्ड़ा कंप्यूटर कोर्स साढ़े लेई करवाया, एह् फ्री ऑफ कास्ट करवाया। और एह्दे कन्नै साढ़ा इक फ़ायदा एह् होआ कि इक तां साढ़े पैसे बचे और दूजा टाइम बी बचेआ। और एह्दे लेई में इंडियन आर्मी दा तहे दिल तो धन्यवाद करना चाह्न्नी आं। जि'यां कि इं'दा आखना हा कि जेह्ड़ा इद्धर कोर्स दा जेह्ड़ा आयोजन कीता गेआ इंडियन आर्मी, एह्दे कन्नै साढ़ा टाइम बी बचेआ ते पैसे बी बचे। साढ़े कन्नै होर बी किश बच्चियां न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे, किन्ना ज़्यादा बेनिफिट ऐ तुसें इस कोर्स दा? सर जी, सानूं इस कोर्स दा बड़ा ज़्यादा बेनिफिट ऐ, क्योंकि हून असें जेह्ड़ा बी क्लैरिकल वर्क ऐ, ओह् सारा असें खुद करी सकने आं। लाइक जि'यां ऑफिस वर्क होंदा ऐ, एक्सेल बिच सारी टाइप दी कैलकुलेशन असें करी सकने आं हून, और पावर पॉइंट बिच असें प्रैजेंटेशन बनाना सिक्खी, और बी असें बड़ा किश कंप्यूटर बेसिक जेह्ड़ा कंप्यूटर ऐ, ओह् असें करी लेआ। हून अग्गें असें कुतै बी अप्लाई करना ऐ तां असें करी सकने आं। जी। साढ़े कन्नै होर बी किश बच्चे न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। जि'यां इ'नें दस्सेआ कि असें इत्थै कोर्स कीता ते कि'यां दिखदे ओ तुस इसी? इद्धर आने कोला पैह्लें सानूं कंप्यूटर जेह्ड़ा ऐ, ओपन करना बी निं आंदा हा, स्टार्ट करना बी निं आंदा हा। लेकिन जदूं अस इद्धर आए, मैम ने सानूं पैह्ला नंबर सानूं स्टार्ट करना सखाया, कंप्यूटर गी स्टार्ट करना, और ओह्दे बाद कंप्यूटर दी ऑपरेट करना, कि'यां ऑपरेट करदे न, ओह् चीज़ां, सारी चीज़ां सखाइयां। ओह्दे बिच कि'यां कैलकुलेशन वर्क करदे न, कि'यां अस प्रैजेंटेशंस क्रिएट करने आं, ओह् सारा कुछ मैम ने इद्धर आइयै सानूं सखाया, और एह्दी बजह कन्नै सानूं बहुत ज़्यादा हैल्प मिलदी ऐ। जि'यां कि इ'नें आखेआ, जेह्ड़ा अस कोर्स करा दे आं, एह्दे कन्नै असें बड़ी सारी हैल्प मिला दी ऐ। हून ते साढ़े कन्नै इं'दे टीचर बी मौजूद न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। मैम, जि'यां तुसें इत्थै कंप्यूटर कोर्स कराया, केह् केह् कोर्स कंप्यूटर बिच, केह् केह् इ'नें पढ़ाया? मेरा नांऽ दीपिका शर्मा और में कंप्यूटर इंस्ट्रक्टर आं इं'दी। इत्थै आनियै 40 बच्चें गी में 3 म्हीने दा बेसिक कंप्यूटर कोर्स करवाया। और बेसिक कोर्स च केह् करवाया इ'नेंगी? Basic fundamental plus MS Office। Office means कि एह्दे च असें ऑफिशियली वर्क इ'नेंगी ज़्यादा दस्सेआ, ताकि एह् कुतै जाइयै क्लरिकली वर्क करी सकदियां न, जां अपने आप गी अपने पैरें पर स्टैंड होई सकदियां न, जां फिर कुतै बी जॉब आस्तै एलिजिबल न, बनी सकदियां न। प्लस एह्दे बिच इ'नें, इं'दा बी इंटरस्ट काफी ज़्यादा हा, जेह्दे कन्नै में इ'नेंगी एक्स्ट्रा नॉलेज बी कन्नै कन्नै दिंदी रेही कंप्यूटर दे बारे च। कंप्यूटर बेसिक फंडामेंटल च इं'दा बेसिक ऑपरेट करना हा कि ऑपरेट, क्योंकि एह् बिल्कुल बी टच निं ही कंप्यूटर कन्नै। इ'नें फर्स्ट टाइम इत्थै कंप्यूटर दिक्खेआ, कंप्यूटर गी टच कीता, ओह्दे बाद फिर एह् आस्ता आस्ता इ'नेंगी टाइम लग्गेआ, बेसिक सखाने च इ'नेंगी काफी टाइम लग्गा। ओह्दे बाद फिर एह् खुद गै इन्नी इंटरस्ट इं'दे च आई गेआ कि इ'नें कंप्यूटर गी करना ऐ। ते एह्दे कन्नै गै इ'नें 3 म्हीने दा कोर्स कंप्लीट कीता। 3 म्हीने दा कोर्स इ'नेंगी करवाने आह्ले हे इंडियन आर्मी, और इंडियन आर्मी दा अस इ'नें thanks करने आं, ताकि उ'नें इ'नें बच्चें गी फ्री ऑफ कास्ट जेह्ड़ा कोर्स करवाया गेआ। साढ़े कन्नै इस ग्रां दे जेह्ड़े पंचायत दे सरपंच बी हैन ते उं'दे कन्नै बी। सर, एह् सीमावर्ती क्षेत्र ऐ, बार्डर एरिया, बिल्कुल जीरो लाइन उप्पर ऐ। जी। तुं'दे ग्रां दी बच्चियां इत्थै कंप्यूटर सिक्खा दियां और इंडियन आर्मी फ्री बिच कंप्यूटर करा दे, केह् आखगे तुस? पैह्लें तो में सामलाल, सरपंच पंचायत हल्का गिगड़ियाल। सारें कोला पैह्लें में इंडिया आर्मी दी में इक मबारकबाद देना चाह्न्नां, जेह्दे कन्नै कि साढ़ियां एह् गरीब बच्चियां जेह्ड़ियां कि 15 किलोमीटर दूर सिक्खने बास्तै नेईं जाई सकदियां, ते हून जेह्ड़ा कंप्यूटर ट्रेनिंग ऐ आर्मी आह्ले, ओह् साढ़े पंचायत घर च खोह्लेआ गेआ और बच्चियें ठीक अपना दीपक शर्मा कन्नै जेह्ड़ी इं'दी टीचर ऐ, उ'नें बड़े प्यार कन्नै इ'नेंगी सखाया गेआ और उ'नें रुचि लेई अपनी time to time, time waste करियै जां टाइम भन्नियै उ'नें आइयां और उ'नें अच्छे तरीके कन्नै उ'नें अपना कंप्यूटर ट्रेनिंग जेह्ड़ी ऐ ओह् सिक्खी ऐ। एह् 1 जनवरी दे कोला मतलब ट्रेनिंग शुरू होई ही और अज्ज ठीक इ'नें दी 3 म्हीने बाद च जेह्ड़े इ'नें दी ट्रेनिंग दे डिप्लोमे जेह्ड़े हे ओह् बी प्रोवाइड कीते गे। में इंडिया आर्मी दा बहुत ज़्यादा धन्यवाद करना चाह्न्नां कि जि'नें साढ़े बार्डर दे उप्पर आनियै साढ़ी गरीब बच्चियें दी इ'नें एह् ट्रेनिंग जेह्ड़ी सखाई ऐ। और एह्दे कन्नै कन्नै गै जेह्ड़ियां बच्चियें ट्रेनिंग सिक्खी ऐ, इ'नें दी कुतै बैंक च जां पंचैत, बीडीओ ब्लाक च जां हॉस्पिटल च एह् अपना मतलब कुतै ना कुतै अपना जेह्ड़ा एह् प्रोवाइड करी सकदी, मतलब डिप्लोमा जेह्ड़ा ऐ यूज करी सकदियां न। ते एह्दे कन्नै में इंडिया आर्मी दा बहुत ज़्यादा अपनी पंचायत दी तरफा और अपनी मीडिया दी तरफा सारें गी गै में दोबारा इक बारी मबारकबाद देना चाह्न्नां। Thank U, धन्यवाद। जि'यां कि इं'दा आखना हा कि जेह्ड़ा इंडियन आर्मी द्वारा जेह्ड़ा एह् डिप्लोमा कराया गेआ कंप्यूटर दा, ते अस उं'दा धन्यवाद करने आं। में तुसेंगी दस्सी ओड़ां, एह् जेह्ड़ी पंचायत ऐ, बिल्कुल जीरो लाइन उप्पर पंचायत ऐ। तो इस पंचायत दी जेह्ड़ी बच्चियां न, इ'नेंगी free of cost Indian army द्वारा इ'नेंगी कंप्यूटर कोर्स कराया गेआ 3 म्हीने दा। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख, सुनील सिंह बाबू, अखनूर। ग्राउंड रिपोर्ट च तुं'दा स्वागत ऐ। अज्ज असीं पुज्जे दे आं गाडीगढ़, जित्थै लंबे तों जेह्ड़े दो पुल हे, ओह् टुट्टे दे न और प्रशासन दी तरफों इस ओर कोई ध्यान जेह्ड़ा ओह् नेईं दित्ता जा करदा, जेह्दे कारण जेह्ड़े आस-पास दे लोक न, उनकी काफी जेह्ड़ा दिक्कतां ओह् पेश आए करदी ऐ। अगर दिक्खा जाए ते इत्थै एसडीएम आफिस बी कोल ऐ, हजारों लोक जेह्ड़े न, इत्थै आंदे न और आने दे बावजूद अगर दिक्खा जाए ते इत्थै जेह्ड़ा पुल ऐ, ओह् लंबे समें तों टुट्टे दा ऐ। इस वक्त साढ़े कन्नै गल्लबात करने लेई कुछ लोक न, उं'दे कन्नै गल्लबात करदे आं। जी सर, सब तों पैह्लें थुआढ़ा नाम? मेरा नाम कृष्ण लाल शर्मा। कृष्ण लाल जी, दो पुल लंबे समें तों टुट्टे दे न, लगदा इक साल होई चुके दा ऐ। ओह्दे बावजूद बी केह् हाले तक होया ऐ? सर जी, इत्थै आंदे न, सारे आश्वासन दे दिंदे न भई पुल थुआढ़ा जल्दी त्यार होएगा, लेकिन हाले तक 3-4 साल होए न पुल टुट्टे दे। में खुद इस पुल तो दो डिग्गेआ और मेरी अपनी बांह् भी फ्रैक्चर होई ऐ। बाकी आम लोक, गरीब लोक, बुड्ढे बंदे वास्तै बहुत मुश्किल ऐ। इस वास्तै साढ़ी प्रशासन तो पुरजोर अपील ऐ कि जल्दी तो जल्दी पुल दा बनाया जाए। इत्थै एसडीएम आफिस बी ऐ, तहसीलदार आफिस बी ऐ, नायब तहसीलदार बी ऐ, बीडीओ दफ्तर बी ऐ, पुलिस चौकी बी ऐ, हॉस्पिटल बी ऐ, बिजली घर बी ऐ। लोकां नूं बहुत ज्यादा परेशानी हो रही ऐ। मतलब, अगर दिक्खा जाए, किन्ने दे करीब आबादी ऐ जेह्ड़ी इद्धरूं रोज आन जान होंदा? हजारां दे स्हाब जांदी जनाब। हां, हजारां तो उप्पर हो सकदी, घट्ट नहीं हो सकदी। ते लोकां नूं बहुत ज्यादा परेशानी ऐ। ते किन्ने समें तों एह् पुल डैमेज होए दा ऐ? एह् तकरीबन 2 साल डेढ़ जनाब, एह् पैह्लें इक टुट्टेआ ही, ओह्दे बाद दूसरा टुट्टेआ, ना इक बनेआ ना दूसरा बनेआ। लोकां नूं बहुत ज्यादा प्रॉब्लम हो रही ऐ। इस वास्ते जनाब अग्गें गुजारिश ऐ कि जितनी जल्दी हो सके पुल बनाया जाए, ताकि लोकां नूं थोड़ी राहत मिल सके। जी, साफ तौर च लोकां दा आखना ऐ कि लंबे समें तों जेह्ड़ा पुल ऐ ओह् टुट्टे दा और जेह्ड़ा पुल ऐ ओह्दा निर्माण ऐ ओह् नेईं कीता जाया करदा, जेह्दा लोकां नूं काफी दिक्कतां पेश आया करदियां। और कुछ लोक होर न, उं'दे कन्नै बी गल्लबात करदे आं। जी सर, थुआढ़ा नाम? हाँ जी, मैं एडवोकेट गुलशन कुमार बाली। जनाब, एह् कोई 1.5 साल हो गया ऐ, 1.5 साल तो 2 साल ही हो गया पुल टुट्टे दे। कोई एक्शन, कोई इत्थै देखो, एसडीएम दा ऑफिस नाल ऐ, तहसीलदार दा ऑफिस नाल ऐ, दो नायब तहसीलदार बैठे न इत्थै, पटवारी बगैरा, इन्ना एरिया ऐ। तकरीबन हजारां गड्डियां रोज आंदे जांदे, ट्रक शरक लटरम पटरम, लेकिन एह् ऐ कि अज्ज तक मैं देख रहा कि इत्थै कोई ध्यान नहीं दित्ता जा रहा। इस दो पुलां पर भी ध्यान दित्ता जाए। इत्थै एसडीएम साहब बैठे दे, उन्हां नूं भी चाहिदा कोई ओह् अपना एक्शन लैन, ताकि इत्थै पुल जेह्ड़ा बड़ी जल्दी त्यार हो जाए। किन्ने लंबे समें तों एह् पुल टुट्टे दा? एह् कोई 1.5-2 साल हो गए टुट्टे दे जी। ते टैंपरेरी एवें इत्थै रक्खे दा वा कम्म। लोकी बेचारे दो त्रै बार डिग्गे बी ने, मेरे नाल बैठे दे न, एह् बेचारे दो त्रै बार डिग्गे ने, बांह् बी फ्रैक्चर होई, लेकिन एह् ऐ कि इत्थै देखे कन्नै कोई एक्शन कोई नहीं ऐ। ते किन्ने दे लगभग एह् आबादी ऐ जेह्ड़ी इत्थै रोज आंदी ऐ? इत्थै आबादी ते सर जी आन जान बहुत ऐ। एह् रोड जेह्ड़ी ऐ ना, ऑफिस जो ऐ, ऑफिस दे कोल आना जाना लोकां दा लग्गेआ ही रौंह्दा ऐ, गड्डियां आए करदियां, कारां आए करदियां, लेकिन एह् ऐ कि कोई एक्शन नहीं ऐ। आबादी बी मेरे ख्याल हजारां च इत्थै घट्ट नहीं ऐ, लेकिन एह् ऐ कि फिर बी मैं फिर पुरजोर प्रशासन नूं रिक्वेस्ट करांगा कि जिन्नी जल्दी हो सके इ'नें दो पुलां दा निर्माण कीता जाए। एह् पुलिस चौकी नाल ऐ, बीडीओ दा ऑफिस ऐ, बच्चे स्कूल नाल ने इत्थै, लेकिन अज्ज तक मैं देख रहा कोई एक्शन नहीं हो रहा हैगा। जी, साढ़े कन्नै कुछ महिलां बी हैन, उं'दे कन्नै बी गल्लबात करदे आं। जी, किन्नी दिक्कत होंदी ऐ जिसलै तुस इत्थै आंदे ओ? दिक्कत बहुत ज़्यादा है, कैसे क्रॉस करेंगे? बच्चे, बड़े, बूढ़े, कोई बीमार हो जाए, इतनी बड़ी पॉपुलेशन है यहाँ पे, स्कूल्स हैं, कॉलेजेस हैं, सबके लिए बड़ी बॉदरेशन है, लेकिन 2 साल हो गए, कोई नहीं इसकी केयर कर रहा। ते केह् डिमांड? डिमांड हम क्या डिमांड करनी है? हम यही करें, हमारे रास्ते बना दें और क्या। गाड़ी की प्रॉब्लम है, पैदल चलने की प्रॉब्लम, क्रॉस नहीं, छोटे छोटे बच्चे नर्सरी। जब बारिश होती है तो बहुत दिक्कत होती है। यहाँ पे दो तीन हादसे भी हो चुके हैं। बाइक पे एक लड़का आ रहा था, वो गिरा, उसकी टांग टूट गई। उसके बाद एक बार गाड़ी, छोटा बच्चा और वाइफ उसने बाइक पे बिठाए हुए थे, वो गिर गए। देखो ना, ये हादसा किसी के साथ भी हो सकता है, लेकिन कब से ये पड़ा हुआ है, वैसे ही पड़ा हुआ है, बिल्कुल भी। देखा जाए, एसडीएम ऑफिस भी पास है, तो हजारों लोग आते होंगे। आते हैं, यहाँ पे हजारों लोग आते हैं, लेकिन कोई भी इस पुल की तरफ ध्यान ही नहीं देता। डीसी तक जहाँ होके गए, गए हैं। मतलब, शर्म की बात है, बड़ा डिजिटल इंडिया है, बड़ा डिजिटल ये है, लेकिन उस डिजिटल का हमें कोई बेनिफिट नहीं दिखा, कोई बेनिफिट नहीं दिखा। न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम तुं'दा स्वागत ऐ। इसलै अस पुज्जे दे आं महावीर मंदिर रामलीला ग्राउंड कठुआ। तुस तस्वीरें दिक्खा करदे ओ कि सवेरे दा गै इत्थै महावीर जयंती जेह्ड़ी ऐ जिला कठुआ दे बिच धूमधाम कन्नै मनाई जा करदी। और गल्ल करिए जिला कठुआ रामलीला ग्राउंड मैदान दे बिच जेह्ड़ा इत्थै मंदिर बनेआ, काफी ऐतिहासिक मंदिर, और सवेरे दे गै लोक जेह्ड़े इत्थै महावीर दे दर्शनें आस्तै आ करदे। इत्थूं दे जेह्ड़े श्रद्धालु न, जेह्ड़े इत्थूं दे जेह्ड़े सेवक न, ओह् साढ़े कन्नै इसलै जुड़ा करदे आ। तुस तस्वीरें दिक्खा करदे ओ, जयकारे गै सवेरे जेह्ड़े महावीर दे जेह्ड़े श्री राम दे चला करदे न। और जुड़े दे न, पुच्छने आं किन्ना पुराना मंदिर ऐ और आस्था जेह्ड़ी ऐ लोकें दी इत्थै जुड़ी दी। जय श्री राम। जय श्री राम। कि'यां मना करदे अज्ज? बड़ा अच्छा चल रहा है। सुबह से ही, सुबह 4 बजे से भक्तों की ऐसा ही रश चल रहा है। तो सभी से निवेदन यही करूँगा, जो शाम का कार्यक्रम है, रात्रि माँ भगवती का जागरण है, बाबा की अवतार कथा है, वो 7 बजे ही होगी है। मेरे को जैसा तो हिसाब लग रहा है, अब 7 बजे से लेकर 8:30 बजे महाआरती है, जो 8:30 बजे रहेगी। उसके साथ माँ भगवती का जागरण भी शुरू हो जाएगा सुबह 5:30। किन्ने दूरा दूरा लोक आ दे न, किन्नी? मुझे तो पता नहीं लग रहा, अनबिलीवेबल है, कहाँ से आए हैं, कहाँ से आए हैं, कौन है, कैसे है, तो सब अपने हैं, पर लेकिन नहीं, बहुत अच्छे हैं, जिनका प्रेम है भगवान से, दूर से आते हैं, क्योंकि यहाँ पे आस्था पर विश्वास है, आस्था पर विश्वास है। कई यहाँ तमाम बीमारियों को लेके आते हैं, कई रोगों को लेके आते हैं, कई दोषों को लेके आते हैं, पर लेकिन सभी का निजात यहाँ से मिलती है बाबा के दरबार से, इसलिए भक्तों में इतनी आस्था उमड़ी हुई है। तो निवेदन रखूँगा कि जिसको कोई भी परेशानी हो, टूटे हुए दिल हो या कुछ भी हो, कहीं से हारे हुए हो, यहाँ पर बाबा के पास आओ। बाबा अपने बाजू फैलाए आपका इंतज़ार कर रहे हैं। सहारा लेना है तो सतगुरुदेव भगवान जी का लो। तो सभी को ढेर सारी शुभकामनाएं। जय जय श्री सीताराम। ओम। बिल्कुल, इ'नें बी आखेआ सवेरे दे गै लोक आ दे और सारे अपनी मन मंगियां मुरादां पाइयै गै इत्थों जा करदे। इक साथी होर। जी सर, केह् नाम? किन्नी देर दे आवा करदे ओ इत्थै होर? जय श्री राम। जी। इत्थै बड़ी देर दे पराने आए करने असीं। असीं बड़े पराने इस रामलीला क्लब दी तरफों बी। ते एह् मंदर जेह्ड़ा हनुमान जी दा, एह् साढ़ी देख रेख च बनेआ। ते इत्थै बड़ी बड़ी दूरों आंदे न एह् पंडत होरी, ते बड़े अच्छी इत्थै पूजा पाठ करदे न। साढ़े प्रधान होरी बड़ा अच्छा संचालन करा दे न एह्दा, बड़ा अच्छा अरेंजमैंट ऐ। इस बार ते में आपे हैरान होई गेआ कि बड़ी बड़ी दूरों लोक इत्थै आए दे न और महावीर बजरंग बली अग्गें अरदास करियै अपनी मंगियां मुरादां पाए करदे न। बिल्कुल, इ'नें बी आखेआ कि दूरों दूरों आ दे, मंगियां मुरादां पा दे। इक साथी होर साढ़े कन्नै। जी। मेरा नांऽ दविंदर सिंह ऐ। जि'यां तुहानू पता ऐ कि साढ़े पंडित अवितेश शर्मा जी, जेह्ड़े काफी देर दे इत्थै, मी बी कम से कम इ'नें दिखदे 20 साल होई गेआ इत्थै सेवा करदे। ते चलो, एह् प्रभु दी किरपा ऐ। इत्थै टुट्टे फुट्टे दे लोक बी, बड़े दुखी आत्मा आंदियां न, बड़े परेशान होंदे न, पर इं'दी पंत हुंदी इन्नी आशीर्वाद ऐ कि जेह्ड़ा इस चौखट पर आई जंदा ऐ, ओह् कदी निराश होई निं जंदा ऐ, क्योंकि एह् मंदिर ऐ प्रभु श्री राम जी दे जेह्ड़े उपासक न हनुमान जी, उं'दी बहुत बड्डी मान्यता ऐ। अगर अस दिक्खेआ जाए कि शंकर भगवान जी दा 11वां रुद्र अवतार जेह्ड़ा ऐ ना, एह् बी साक्षात शंकर ही न, क्योंकि एह् ब्रह्मचारी इ'नें अपना उपासना कीती और श्री राम जी ने अपने दिल दे विच बसाया ऐ। तो सानू बड़ी खुशी ऐ अज्ज कि अज्ज दे जेह्ड़ा एह् हनुमान जन्म उत्सव जेह्ड़ा ऐ, बड़ी धूमधाम कन्नै अस मनाने आं। तुस दिक्खा दे इत्थै ज्हारां दे स्हाब कन्नै तादाद जेह्ड़ी ऐ लंगर आ दे ऐ, खाइयै जा दे न। ते असें खुद हैरान ऐ कि इतिहास च पैह्ली बारी इन्ने लोक, अस बी अपनी लाइफ च, मी बी इस क्लब कन्नै जुड़े दे 20-25 साल होई गेआ, ते इतिहास च पैह्ली बारी ऐसा होया कि पंडित जी दी देख रेख च, चलो, करने आह्ला भगवान मालिक होंदा ऐ, एह् जिन्नी बी संगत ऐ, इं'दा सारें दा सैह्योग ऐ इस लंगर गी। और शामी इक इत्थै महा पंडित होरें तुहानू दस्सेआ कि विशेष महा आरती होनी ऐ और शामी जागरण ऐ इत्थै मां भगवती दे, क्योंकि दुआ कीती तुसें बी। स्हेई ऐ करने कि भगवान अग्गें इ'यै, प्रभु श्री राम जी दे उपासक हनुमान जी अग्गें इ'यै दुआ करने कि प्रभु सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग् भवेत्। कि जिन्ने कि समाज गी जिन्ना बी कश्ट होऐ, एह् दूर होना चाहिदा। जिन्नी बी साढ़े समाज च बुराइयां न, एह् दूर होनी चाहिदियां। अच्छे जिन्ने बी जेह्ड़े छोटे बच्चे न, एह् बी बड़े अच्छे रौह्न, भगवान सतबुद्धि देऐ, एह् बी इक देश दा भविष्य ऐ, एह् लोक उज्जवल होन। अगर एह् लोक उज्जवल होङन तां अस ऑटोमैटिकली उज्जवल होना ऐ, क्योंकि समाज अगर खुश ऐ, समाज अगर ठीक ऐ, देश ठीक ऐ, ते अस लोक बी ठीक ऐ। अगर साढ़ा देश ठीक निं ऐ, ते अस लोक बी ठीक निं हैन। देश अच्छा चला दा, सब कुछ अच्छा होआ दा, प्रभु श्री दा गुणगान होआ दा। बिल्कुल, इत्थै चारों संप्रदाय आंदे न। तुस दिक्खा दे ओ, इत्थै हर धर्म दा जेह्ड़ा ऐ इंसान ऐ, ओह् इत्थै आ दा ऐ। कल में इक वीडियो दिक्खा दा हा रातीं, इं'दा इक मौलवी हा, ओह् बोला दा हा, उ'नें ओह् शब्द बोले कि में खुद दिक्खियै हैरान होई कि प्रभु श्री राम और मां जानकी दे बारे च में खुद इन्ना हैरान होई गेआ कि कि यार, ओह् बी लोक हैन समाज दे अंदर जेह्ड़े साढ़े धर्म दे बारे च इन्ना अच्छा और मां सीता दा, प्रभु श्री राम दा गुणगान करा दे न। असें बड़ी खुशी होंदी ऐ। कुछ चंद लोक हैन, शरारती तत्व जेह्ड़े न, जेह्ड़े देश गी गुमराह करा दे न। अज्ज प्रभु श्री हनुमान जी दा बड़ा बड्डा दिन ऐ। मैं थुआढ़े माध्यम कन्नै पूरे स्टेट गी और पूरे देश गी बहुत बहुत मुबारक दिन्ना। और असें भगवान अग्गें इ'यै दुआ करगे कि प्रभु, सारें गी सतबुद्धि देओ, ज्ञान देओ, जेह्ड़े समाज च बुराइयां ओह् दूर होनी चाहिदियां, अच्छाइयां जेह्ड़ियां साढ़े अंदर पैदा होनी चाहिदियां। जय जय श्री सीताराम। बिल्कुल, सन्नी होरें, बड़े सारे साथियें साढ़े कन्नै गल्ल कीती, इ'नें बी सनाया कि बड़ा ऐतिहासिक मंदिर ऐ, दूरों दूरों लोक जेह्ड़े इत्थै आंदे न और अपनी मन मंगियां मुरादां इत्थै पांदे न। और इक गल्ल होर इ'नें आखी कि कठुए दी रिवायत रेही ऐ, चाहे कोई बी त्यहार होऐ, ईद होऐ जां गुरुपुरब होऐ जां दिवाली होऐ, सारे धर्म दे लोक मिली जुलियै मनांदे न। और इ'नें अज्ज दुआ बी कीती ऐ कि विश्व शांति, जम्मू कश्मीर च शांति बनी र'वै, अमन भाईचारा जेह्ड़ा ओह् साढ़ा कायम र'वै, अग्गें बी जेह्ड़े त्यहार अस इ'यां गै मिली जुलियै मनांदे रौह्चै। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ थमां चरणजीत सिंह। 16 channels, 15 languages, 26 states, 1200 plus reporters, 67 plus crore viewers. India's largest news network, News 18 Network. दिक्खा करदे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर, लद्दाख, हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम और डोगरी ग्राउंड रिपोर्ट च अज्ज अस तुसें सांबा च लेई आए आं। और सांबा दी अगर गल्ल करचै ते कोविड दे टाइम दी अगर गल्ल करचै ते सांबा रेलवे स्टेशन जेह्ड़ा ऐ कि ओह् बंद कीता गेआ हा कोविड गी दिखदे होई। ट्रेनां जेह्ड़ियां काफी सारे स्टेशन एह्दे च बंद कीते गे हे, लेकिन गल्ल करचै सांबा दी ते केईं स्टेशन अजें शुरू बी होई गे, लेकिन सांबा दा स्टेशन अजें बी बंद पेदा। और साढ़े कन्नै इत्थूं दे सरपंच बने दे न, इं'दे कन्नै बी गल्ल करचै। पैह्लें थुआढ़ी जानकारी ताईं थोह्ड़ा दस्सी चलचै कि लगभग 10 ट्रेनां जेह्ड़ियां ओह् इत्थै रुकदियां। और सांबा जिले दी अगर गल्ल करचै ते इंडस्ट्रियल हब ऐ और कन्नै गै कन्नै केईं जेह्ड़ी इंस्टालेशन ऐ दियां बीएसएफ दियां, ते खासकर बार्डर इलाके गी काफी ज्यादा बेनिफिट होंदा हा कि ट्रेन जिसलै जे इत्थै रुकदी ही। ते केईं डेपुटेशन, गल्ल करचै अगर सरपंच हुंदी क्यादत बिच केईं सेंट्रल मिनिस्टर जेह्ड़े जि'नें जम्मू कश्मीर दे बिच विजिट कीती ऐ कि सेंटर च जाइयै रिपोर्ट देनी ऐ कि कुछ लोकें गी समस्या ऐ, उं'दे कन्नै मुलाकात कीती। डीसी लेवल ते बड़ी बार इ'नें अप्रोच कीती, केईं लेवल प्रैस कांफ्रेंस कीते, केईं बारी प्रोटेस्ट कीते। इं'दे कोला अस जानगे कि कुछ इं'दा जेह्ड़ा मकसद हा एह्दे पिच्छे और किन्नी जेह्ड़ी इं'दी परानी मंग ऐ और केह् कुछ इं'दा गलाना ऐ। केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ लवलू संब्याल ऐ, में सरपंच ऐ कैली मंडी सांबा दा। तुस जेह्ड़ा एह् प्रोटेस्ट करा करदे, कदूं दा प्रोटेस्ट करा दे ओ, कदूं दी ट्रेनां थुआढ़ियां जेह्ड़ियां बंद कीती गेदियां सांबा, और की निं अज्जै धोड़ी मसला थुआढ़ा हल होएआ, केह् लगदा तुहानू? गल्ल ऐ एह् दिसंबर 4 दी, जदूं असें पैह्ले बारी इक प्रैस कांफ्रेंस जेह्ड़ी ऐ रेलवे स्टेशन दे उप्पर कीती ते इक प्रोटेस्ट जेह्ड़ा ऐ असें उत्थै कीता हा, जेह्दे च असें अपनी मंग रक्खी ही कि साढ़े सांबे दियां जेह्ड़ियां रेलवे स्टेशनां दे उप्पर 10 ट्रेनां जेह्ड़ियां डेली अप डाउन करदियां न, कोविड-19 दे बिच बंद होइयां हां। हून हालात जेह्ड़े सुधरी गे ते सारियें जगह जेह्ड़ियां ट्रेनां न ओह् शुरू करी दित्तियां गेइयां ते साढ़ियां ट्रेनां बी शुरू करी दित्तियां जान। इक जायज मंग अपने लोकें ताईं, जि'यां तुसें सनाया कि इंडस्ट्री दा बड्डा हब ऐ, बीएसएफ दा हैडक्वार्टर ऐ, ब्रिगेड इत्थै आर्मी दी जेह्ड़ी साढ़ी ऐ, कन्नै आईटीबीपी दा इक बड्डा इत्थै सांबे इंदा घगवाल दे बिच सेंटर बने दा, हून सीआरपी दा बी आई आया ऐ। और सारे कोलों बड्डी गल्ल कि इक डिस्ट्रिक्ट जेह्ड़ी ऐ जेह्दे च साढ़े चार ब्लाक, जेह्दे च नड्ड आई जंदा, सांबा आई जंदा, सांबा बार्डर I जंदा, ते एह् चार ब्लाक जेह्ड़े न एह् इस रेलवे स्टेशन गी कवर करदे। सारे कोलों बड्डी गल्ल कि कम से कम कोई 80 ग्रां जेह्ड़े साढ़े बार्डर दे न इस रेलवे स्टेशन कन्नै जुड़े दे न। एह् पैह्ला जिसलै असें रेलवे कन्नै डिमांड कीती ही, दूए दिन गै रेलवे ऑफ इंडिया दी तरफा एह् अखबार दे बिच इक इश्तेहार कड्ढेआ गेआ, सांबा, हीरानगर और कठुआ स्टेशन पर फिर रुकेंगी ट्रेनें। कुतै ना कुतै सानू इ'यां लग्गेआ कि जेह्ड़ी असें इक डिमांड अपनी जायज जेह्ड़ी रक्खी ऐ ते रेलवे ने उसी मन्नी लेआ ऐ ते जल्द साढ़े स्टेशन जेह्ड़ा ऐ ओह् शुरू करी दित्ता जाग। होआ एह् कि ओह्दे बाद बी साढ़ा स्टेशन जेह्ड़ा ऐ ओह् शुरू नेईं होई पाया। किन्ने चिर होई गेआ हून? 2021 दिसंबर दी गल्ल करा ने, 22 होई गेआ, 23 होई गेआ, तुस सोची सकने कि 2.5-3 साल होई गे सानू इस डिमांड गी लेइयै कि साढ़ा जेह्ड़ा रेलवे स्टेशन ऐ ओह् शुरू कीता जाए। एह्दे बाद साढ़े आउटरीच सेंटर मिनिस्टर प्रोग्राम, जेह्दे च माननीय प्रधानमंत्री जी ने साढ़े जिन्ने बी सेंटर दे मिनिस्टर, हर इक बक्खरे बक्खरे साढ़े जिलें दे बिच भेजे। किस वास्ते? कि साढ़ी जेह्ड़ी जमीनी लैवल दे लीडर न, जि'नें तुस सरपंच, पंच, डीडीसी आखी सकने, उं'दा हाल जानने ताईं, जि'यां बैक टू विलेज हा, चलो गांव की तरफ, इ'यां गै सेंटर मिनिस्टर आउटरीच प्रोग्राम बनाए गे। क्या ओह् प्रोग्राम कामयाब होए ते जां सिर्फ लोकें गी बेवकूफ बनाने ताईं एह् प्रोग्राम कीते गे? उत्थै बी तुसें एह् मंग रक्खी ही उं'दे अग्गें? असें ओह्दे ताईं बी दोबारा इक अपना मेमोरंडम बनाया, सरपंचें दा इक डैपुटेशन जेह्ड़ा ऐ, बड़े अच्छे तरीके कन्नै साढ़े सेंटर मिनिस्टर तांत्रे नारायण तातू जी आए दे हे, बड़ी ब्राह्मणा दे बिच आए दे हे। उ'नेंगी साढ़ी डिस्ट्रिक्ट च, साढ़े ब्लाक च ते इत्थै सांबे लेआंदा निं उ'नें, पर फिर बी अस उत्थै बी गे, क्योंकि लोकें ताईं, लोकें दे वैलफेयर ताईं अस कुछ बी करने ताईं त्यार होन्ने। और असें इक डैपुटेशन उं'दे कन्नै मिला, इक प्रेजेंटेशन जेह्ड़ी साढ़ी तरफ दा ऐ, नारायण तांत्रे होरें गी बी दित्ती गेई कि साढ़ा जेह्ड़ा रेलवे स्टेशन बंद ऐ, इसी जल्द कोलो जल्द शुरू कीता जाए। मेरे ख्याल दे बिच इस प्लेटफार्म कोलो बड्डा प्लेटफार्म सानू कोई लब्भी नेईं सकदा। एह् असें मेमोरंडम जेह्ड़ा ऐ सरपंचें दी तरफा उ'नेंगी दित्ता। एह्दे कोला बड्डा प्लेटफार्म कोई ऐ? सेंटर मिनिस्टर महाराज साढ़े इत्थै आए, बाय बाय बाय, मैं आखना इन्नी खुशी होई कि पैह्ले बारी कुतै सेंटर मिनिस्टर साढ़े सरपंचें पैंचें गी मिला दे। जिसलै असें एह् सारी गल्ल कीती, साढ़ा दोबारा चली गेआ, 6 म्हीने दोबारा होई गे, साढ़ा कोई हल निं होई पाया। ओह्दे बाद इं'दे इक शिपिंग पोर्ट दे मिनिस्टर जेह्ड़े न, साढ़े रामबे, सांबा साढ़ा जेह्ड़ा स्टेशन ऐ, ओह्दे कन्नै इक पोर्ट टाइप बना दा हा, उत्थै बी इं'दे इक मिनिस्टर आए। उ'नें बी असें इक डैपुटेशन जेह्ड़ा ऐ मिलेआ, और डैपुटेशन ऐ इक मेमोरंडम, एह् सरपंचें सारे साइन कराइयै असें इ'नें दित्ता, और इस दे बिच हवाला बी दित्ता कि पैह्ले बी जेह्ड़े सेंटर मिनिस्टर आए दे हे आउटरीच प्रोग्राम दे बिच तांत्रे होर, उ'नें बी असें दित्ता। और सानू यकीन होई गेआ कि हून दो दो मिनिस्टरें गी, जेह्ड़े सेंटर मिनिस्टर साढ़े लोकें दी आवाज सुनने ताईं आए दे, केह् दिक्कत परेशानियां सुनने ताईं आए दे, उ'नें ते करियै गै देना ऐ। ते दूई गल्ल ते कोई रेह् दी निं ऐ ही, अस ते बेफिक्र होई गे। लेकिन 6 म्हीने बाद दोबारा जिसलै पता कीता, इस गल्ला दा कोई कुछ निं बनेआ। ओह्दे बाद तुसें केईं प्रोटेस्ट बी कीते, प्रैस कांफ्रेंस बी कीतियां। महाराज, ओह्दे बाद साढ़े लोक जिसलै साढ़े कन्नै बल्लें बल्लें अप्रोच करन लगे, लोकें जेह्ड़ी एह् गवर्नमेंट ऐ, कोलों हत्थ धोई लेदे न, उ'नेंगी पता भला एह् कुछ करी निं सकदे। अगर एमपी साहब न, एमपी साहब दी कदायत दे बिच उं'दी इक डिस्ट्रिक्ट दे बिच, डिस्ट्रिक्ट दे हैडक्वार्टर दे बिच रेलां निं रुका दियां। मैं जुगल किशोर शर्मा हुंदी बारे च गल्ल करा ना कि उं'दे इत्थै ट्रेनां निं रुका दियां, उ'नेंगी पता जां नेईं पता, अस निं आखदे। ते शायद जुगल किशोर होर जेह्ड़ी रेलवे होंदी ऐ, ओह्दा मैंबर बी होंदे होन, लेकिन उ'नें बी कोई अप्रोच निं लाई। इक पूरे डिस्ट्रिक्ट दे लोक परेशान होए, उ'नें कुछ कीता निं। इक साढ़े एमएलए जेह्ड़े एक्स मिनिस्टर बी रेह्, दविंदर कुमार मन्याल होर, उ'नेंगी बी एह् निं पता कि साढ़ा इक जेह्ड़ा रेलवे स्टेशन ऐ, ओह् बंद कीते दा, एह्दे बारे च कोई गल्ल करनी ऐ। रेही राहियै असें गै सरपैंचें पैंचें दोबारा इक बीड़ा च अस सारे जने कट्ठे होइयै ते इं'दे जेह्ड़ा रेलवे नार्दर्न हैड कमान ऐ, फिरोजपुर। फिरोजपुर, ओह्दे उप्पर गे। साढ़ा इक डैपुटेशन जेह्ड़ा ऐ, उत्थै बी मिलेआ ते उ'नेंगी बी असें इक्को गल्ल कीती कि साढ़ा रेलवे स्टेशन जेह्ड़ा ऐ, शुरू कीता जाए। कैसी अनहोनी ऐ कि कोई बी बंदा जेह्ड़ा ऐ, ओह् गल्ल सुनियै राजी गै निं, कम्म करियै राजी गै निं। मिगी लग्गा दा एह् सारे जने रलियै ते सांबे गी खत्म करने दी कोशिश जेह्ड़ी न करा दे, चाहे ओह्दे च एमपी होए, चाहे एमएलए होए ते चाहे रेलवे होए। रेलवे ऑफ इंडिया जेह्ड़ी, जेह्दे हर इक अफसर कोल, इं'दा डीआरएम जम्मू बैठदा, रेलवे स्टेशन दे पिच्छे ओह्दा दफ्तर ऐ, ओह्दे कोल अस होई आए। इक दिन साढ़े ने कीता कि अस ट्रेन रोको आंदोलन जेह्ड़ा ऐ स्टार्ट करन लगे और ट्रेन रोकनी ऐ। जिस दिन 17 तरीक ही पिछले साल इं'दी, ते इं'दा पता चलेआ कि इं'दा कोई जनरल मैनेजर जेह्ड़ा आ दा, असें सोचेआ कि उत्थै खड़ोने आं, इक अद्धा बंदा मरी जाग, पर बाकियें गी ते थोह्ड़ी जेह्ड़ी ऐ फैसिलिटी मिली जाग ना। एह् हे साढ़े कन्नै सरपंच रविंदर सिंह लवलू होर। तुसें सुनेआ कि किन्ना लोकें च रोह् ऐ रेलवे दे प्रति और जम्मू कश्मीर यूटी जेह्ड़ी प्रशासन ऐ ओह्दे प्रति और डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन दे प्रति। इं'दा लोकें दा एह् गलाना ऐ कि बड़ी बार जेह्ड़ी इ'नें अपनी मंग जेह्ड़ी ओह् चुक्की ऐ और केईं दफा प्रोटेस्ट कीते, प्रैस कॉन्फ्रेंस कीती और सेंटर दे मिनिस्टर जेह्ड़े जम्मू कश्मीर दे बिच लोकें दी सुध लैन आए दे, उं'दे धोड़ी गल्ल पजाई ऐ, लेकिन कोई मसला कीता गेआ, जिसी लेइयै कि डिस्ट्रिक्ट सांबा दे लोकें गी जेह्ड़ा काफी परेशानी जेह्ड़ी आवा करदी। एह्दे कन्नै कन्नै जेह्ड़े प्राइवेट सैक्टर च कम्म करा दे लोक, उं'दे कन्नै कन्नै अगर गल्ल करचै, स्टूडेंट गी बी जेह्ड़ी काफी सारी दिक्कत आवा करदी। और इं'दा एह् गलाना ऐ कि अगर सरकार ने जल्द थमां जल्द सांबा रेलवे स्टेशन दी शुरुआत नेईं कीती ऐ, उत्थै रेल रोकने दा जेह्ड़ा इंतजाम ऐ ओह् नेईं कीता, ते अस मजबूर होगे प्रोटेस्ट करने गी। और सरकार गी इत्थूं चेतावनी देआ करदे न कि अगर जल्द कोला जल्द एह् मसला हल नेईं कीता गेआ, तां रेल रोको जेह्ड़ा आंदोलन ऐ ओह् सांबा दे बिच जेह्ड़ा ऐ ओह् शुरू होग। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर।